का लगाबे? हाय। देखे साले कनेक्शन ला, डायरेक्ट कहाँ से कहाँ पहुंच गे तेन ला? मुंबई। अरे, हाँ। ये रात दिन मोबाइल ला कोचकत रहिथे साले, का देखथे रे? बाबू, हाँ। दिन भर कार्टून देखत रहिथे। अबे, काय कार्टून देखथस? जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। परमिला, ए परमिला। परमिला, ए भैरी पोथी, सुनत हस? परमिला, ए परमिला। ओहो, को जनी घर भीतरी खुसरे खुसरे काय करत हे ते? या, काय करत हे? काय करत हे? अरे खुसरे खुसरे काय करत रे? मार बोकरा भेड़ा असन चिल्लात हस। बोकरा भेड़ा करत हे? अरे कब के आके चिल्लावत हंव, घर में हवा के नहीं के, इतना बोलना चाहिए तोला। अउ साले, इतना बड़ आदमी ला बोकरा भेड़ा बना ले। त मार बोकरा भेड़ा असन मार परमिला, परमिला कहिके चिल्लात हस त नहीं? अरे, मैं तरिया नहा के आवत हंव, खाना पक गे का? पका डरे। का साग हे? जिमी कांदा। ओहो, रात दिन जिमी कांदा, जिमी कांदा। साले देख, बड़ घर में तोला काय नहीं मिल। पेट खजवाथे, मुंह खजवाथे, जिमी कांदा कहात हस साले। त जे रही तेला बनाहूं का? तोर हाथ गोड़ नहीं रहते। जे रही तेला, का चीज के कमी नहीं हे घर में? का चिल्ला लेते मोर बर आज तक ले बता? का चिल्ला ले? अतेक बड़ मड़ई लगे हे, का लेते मोर बर आज? ये टोटा पहने तेन कहाँ के? हमर मइके के। अबे करधन कहाँ के? वो हमर मइके के। अबे पर पट्टी कहाँ के? वो हमर मइके के। सब तोर मइके के होगे? हाँ। ये दुनू टूरा कहाँ के? अबे कथंव साले टूरा मन कइसे बात नहीं माना कहिके। अलकरहा, अलकरहा कहाँ से साले उल्टा सीधा तैं ह गोठियावत हस। लगाहूं ना बोटोर बोटोर देखत हस, वो तो पूछी टांग के भागबे तोर मइके डहर साले। उल्टा सीधा गोठियाबे ते। राह राह दे देहूं, गिन देहूं मैं। कइसे मारबे? हव। मारबे? हव। ले मार। मार, एतका दिन तक के हाथ नहीं लगांव, तेकर बाद में मोर हाथ ह उठे नहीं साले। ले मैं छट डरतेंव तोला अभी तक ले। उल्टा सीधा गोठियावत हस साले। बात ला बिल्कुल घुमा घुमा के करथस, मोर दिमाग ला खराब करथस तैं। समझे, लगाई देहूं मैं तोला, छोड़ंव नहीं। मारबे का? हव। मारबे त मार, मोर दाई ल मैं बताहूं जाके। तोर दाई ल बताबे? हाँ। ले चल। ये टुरा ला मइके डहर के कहे तैं हा, वो दुनू टुरा ला, चल तोर मइके डहर साले, तोर मुंह नहीं देखंव मैं। चल ना, चल। चल, चल कहात हे। एतका में मुंह लगाथस साले, जबान लगाथस, बात करे के आइडिया मालूम नहीं हे। हाँ, आइडिया, तोला पता रहिथे आइडिया, हमला नहीं रहे। का करथस तैं घर में बैठे बैठे दिन भर? का करथस? कोन घर में बैठे रहिथे? बूता काम ला करत हों का? अरे सोच सोच बात करे कर, मोर से जुबान मत लड़ा कर। त सोच सोच तो करत हों का? सोच सोच तो करत हस ना करत हस। साले मैं हा पैसा ला धरे रहेंव ये में, जैकेट में, अउ कपड़ा ला कांचे बर लेगे त पैसा निकालेस का? कहाँ तरिया में? हाँ? ओ पचकौल ह गे रिहिसे, 500 के नोट मिलिस तहन दे कहिके दे देंव। देखे, मोर से पूछे बिना काबर देथे रे? त मांगिस त दे देंव मैं हा। मांगिस त दे दे, का टुरा ल बला ला? कहाँ हे रे? ए पचकौल! कहाँ हस रे? बाबू, हाँ। तैं काबर मोर दाई चिल्लात रहिथस गा? साले सब तोरे कारण होथे, चिल्लावथे गा रहिथस। कइसे? कहाँ हे 500 रुपया? 500 रुपया? हाँ। हाँ, घोंडू ला दे हंव बाबू। देखे, मैं एक झिन कमा कमा के मरत हंव, ये मन माई पीला मस्ती मारत हे। तोर दाई धर लिस बिना पूछे, हाँ, वो तोला दे दिस, अउ तैं वो टुरा ल दे देस। हाँ। कहाँ घोंडू ल? बुला के ला। घोंडुल! ए घोंडुल! घोंडुल! हाँ, मैं हूँ खलनायक। बाबू का पाँव पर डालो। देखत हस साले बइहा ला, बाबू को पाँव पर डालो कहाथे। कोन बाप अपन बेटा के पाँव परत होही कहिथंव? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। नहीं रे, रिश्ता में ते मोर बेटा होथस। चल पाँव पर रे। ओ यस। स्टाइल। देखे साले के स्टाइल ला, झटका मारत। अबे, वो 500 रुपया कहाँ है? 500 रुपया? हाँ। मोबाइल ले हूँ। मोबाइल ले हस? हाँ। त पहले वाले मोबाइल कहाँ गए? गंवा गे। गंवा गे? त बिना मोबाइल के नहीं रह सकते? बाबू, बिना मोबाइल के मैं 1 मिनट नहीं रह सकूँ। देखिए आजकल के लइका मन ला, मोबाइल होना अउ टीवी के रिमोट होना, तहू मन ला चेता दे हंव, अगर तुम्हर घर में मोबाइल होही तो लइका मन के हाथ में झन देहू, पढ़ाई लिखाई सत्यानाश हो जाही। पढ़ाई लिखाई बिगर ध्यान नहीं रहा, 24 घंटा मोबाइल देखत रहिथे, नहीं तो टीवी के रिमोट ला धर रहिथे, घेरी बेरी चपकत रहिथे साले मन। हाँ, अइसने पढ़ाई लिखाई में ध्यान लग। हेलो, माधुरी दीक्षित, काय करत हस या? शूटिंग में हस? मिस कॉल लगाबे। हाय। देखे साले कनेक्शन ला, डायरेक्ट कहाँ से कहाँ पहुंच गे तेन ला? मुंबई। अरे, हाँ। ये रात दिन मोबाइल ला कोचकत रहिथे साले, का देखथे रे? बाबू, हाँ। दिन भर कार्टून देखत रहिथे। अबे, काय कार्टून देखथस? जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। अयो, चिंगम के चंगुल से बचना बोले तो इम्पॉसिबल। हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम। अयो। देखे साले ला, फोकट के फोकट हाथ गोड़ ल अइंठथे। वो कार्टून के नकल करथे साले ह। अउ का देखथे रे? बाबू, हाँ। नाना पाटेकर के डायलॉग बोलथे। काकर नाना पाटेकर? नाना पाटेकर गा। अबे काकर नाना पाटेकर? वो फिल्मी स्टार नहीं होथे? अरे काकर नाना पाटेकर? हंसथस काबर बे? पूछथंव त हंसथे साले। आ गए मेरे मौत का तमाशा देखने। थोड़ा देर बाद मुझे फांसी लटका दिए जाएंगे, ऐसे मुंह जबान बाहर आएंगे, आंखें निकल आएंगे, चलते करते हुए घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। भगवान ने सोचा अच्छी चीज बनाए इंसान, नीचे देखे सब कीड़े मकोड़े, मरो मुझे क्या मालूम नहीं, कब आए मालूम नहीं, कब जाए मालूम नहीं, कहीं ना गए मैं फलाना मैं ढेकाना। अरे एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी से भाई को तोड़ना बहुत मुश्किल है। मैंने पढ़ा था बचपन में तीसरी क्लास में। मैं इन पत्थरों से बातें क्यों कर रहा हूँ? मेरे दिमाग में भूत भरा है। वहाँ गई थी ना कांडवा आदिवासी को बचाने। कलम वाले भाई क्या मिला? म्युनिसिपालिटी की टूटी फूटी अस्पताल की खटिया, वहाँ खून की जा डॉक्टर ने खटमट करते हैं। ऊंची दुकान है, फीकी पकवान है, 180 बेईमान है, फिर भी मेरा देश महान है, क्योंकि साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। अरे बाप रे, पूरा नाना पाटेकर के डायलॉग ला घोर के पी गे हे साले ह। अरे अइसने तोर किताब ला पिए रहते त इही में रह रहिते। अउ का देखथे रे? बाबू, हाँ। दिलीप कुमार के डायलॉग बोलथे। अबे, दिलीप कुमार के का डायलॉग बोलथस रे? ये भाई, वो जो लास्ट में बैठी ना चंगोरी वाली बुढ़िया, वो कोई और नहीं, मेरी पारो है भाई। पारो, झप ले झपो झन आगी बारो। देखे, देवदास फिल्म के दिलीप कुमार के डायलॉग ला बोल दिस साले, उल्टा सीधा करके। अब का देखथे रे? बाबू, हाँ। वो शाहरुख खान के सुनबे? अरे, का शाहरुख खान के कथे बे? दाई, मुझे चटनी बासी दो। छत्तीसगढ़ का चटनी बासी अति प्रिय है मुझे। आमा चटनी दाई। देखे साले ला, शाहरुख खान सही छेरी असन मेमियाथे साले। खसर खसर खजवाथे। अबे, कोन मेर के डबरा छींच के आवत हस रे? वहाँ कर बाबू। वहाँ कर का? अतिक जोर। पढ़िना? ओकर ले बड़े। रोहू? ओकर ले बड़े। कतला? ओकर ले बड़े। एकर ले बड़े अउ का होही बे? यहाँ जन भिंदोल में का। त वो भिंदोल में से का करबे? ते ह खाबे। देखे, यहाँ पर मोर उम्मर होगे, मांस मट्ठी ल हाथ नइ लगाहूं। ये मोला भिंदोल मेचका खवाही। ते खा, अउ तोर दाई ल खवा। बाबू! हाँ। दाई के नाम मत ले। का करबे रे? दाई के नाम मत ले, बोलो ना। का करबे? दाई के नाम मत ले। का करबे बे? कुछू नहीं करूं। ओरके म कोहरा जथे साले। खसर खसर खजवात हे। अबे, हाँ? जा साबुन धर, तरिया जा नहा के, खाना खाओ, स्कूल चल। मैं नहीं नहाऊंगा। काबर? मैं नहातो त मोर गोड़ हाथ खजवाथे। त अउ कपड़ा ल चुपा ले साले। ये ठीक रही। या। अबे सुन, ये दुनू टूरा ला साबुन धरा के तरिया भेज, नहवा, खाना खवा। हाँ, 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 कइसे करत हे? मिर्गिया का साले चप्पल सुंघा। काबर घुंडत रहे बे? हमर पीठ के खुजली बुतात रहेन। त कोठ में नहीं खजुवाते? कोठ ह फूट जतिस। ये जुरू टूरा ला खाना खवा के तरिया भेजते हैं, साबुन धरा के नहवा बढ़िया। अउ ये जुरू टूरा हा खाना खा के स्कूल नहीं जाही ना, त बोटोर बोटोर देखत हस साले, तोर आँखी म अंगठी खुचकहूं। बाबू! कइसे करथस भाई? बाबू ला आउट करंव भाई। घोंडुल। हैं? जा बेटा, दोनों भाई तरिया जाओ अउ बने नहा वहा के आओ, बने बासी खा के स्कूल जाहू, आय। मैं नहीं नहावों। जा ना बेटा, तोर बर अच्छा वाला साग बनाहूं मैं ह। मैं नहातों त मोर गोड़ हाथ खजवाथे। वाह, मस्त वाला साग बनाहूं। का साग ए? जिमी कांदा खट्टा में। जिमी? हाँ। कांदा? हाँ। ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते ह काबर मही में रांधा, रांधा। ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते ह काबर मही में रांधा, रांधा। अउ खाय ला नहीं तो मोला भावे वो। दाई वो। का ए? कोटना म लेके वोला डाल देना वो दाई, कोटना म लेके वोला डाल। हे परबुधिया होटल मा भजिया झड़कथे। हाय चनकेदार राजा, चनकेदार रानी, चनकेदार गोंदली कड़कथे रे। टुरा हे परबुधिया होटल मा भजिया झड़कथे। हे, हाथ ला काबर चाप देस भाई? भाई, ते काबर मशीन में हाथ ला डाले हो बा? मशीन थोड़ी जानत हे, हाथ हे कि भात हे। मैं तोला खवात रहेंव घोंडू। मैं खात रहेंव ना भाई। चल स्कूल जाबो। स्कूल जाबो? हाँ। काबर जाबो? त कइसे करबे? ए गांव में आए ना। हाँ। त एक ठो नाला पड़िस ओकर। पड़िस तो? ओ नाला में बड़कन बेसरम जागे हे। जागे थे। ओ बेसरम में ते हाँ। अउ मैं दोनों भाई जाबो। हाँ। अउ मस्त सगाना पगाना खेलबो। हट। कहूँ सगाना पगाना खेले से हमर जिनगी पहा जाही भाई। हैं? सगाना पगाना खेले से हमर जिनगी नइ पहाय घोंडुल। हाँ। जिनगी ला बढ़िया सुग्घर ढंग ले पहाना हे ना, हाँ। त हमला पढ़े ल लगही भाई। पढ़े ला? हमला साक्षर बने ल पड़ही घोंडुल। साक्षर? तेकर बर तो स्कूल जाय ला पड़ही ना। हाँ। चल ना भाई, स्कूल जाबो। चल। चल। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे। बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे। घोंडुल, हैं? एक बात पूछंव? हाँ। ले बता ते बड़े हो का बनबे जी? मैं बड़े हो का बनहूँ जी? हाँ, दू लइका के बाप बनहूँ जी। हट! अइसे पूछत हंव। त? जइसे बड़े हो डॉक्टर बनथे। डॉक्टर? हाँ। मैं बनहूँ। इंजीनियर बनथे। मैं बनहूँ। पुलिस बनथे। मैं बनहूँ। तेकर बर तो पढ़े लगही न भाई। फेर मैं स्कूल नहीं जाऊँ जी। त कइसे बड़े आदमी बन जाबे? अपनेच अपन। अपने अपन कोनो नहीं बन सकय घोंडुल। हैं? तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। त तोला शिक्षा ग्रहण करे ल पड़ही भाई। शिक्षा? तोला साक्षर बने ल पड़ही घोंडुल। तेकर बर तोला रोज स्कूल जाय ल पड़ही भाई। स्कूल? घोंडुल, हैं? ते नहीं जानस का बाबू, ये शिक्षा का होथे? नहीं। ये साक्षरता काला किथे? नहीं। त मोर बात ला ध्यान से सुनबे। हाँ। आज बतात हंव कि शिक्षा के महत्व का हे घोंडुल। हाँ। ये साक्षरता काला किथे भाई? हाँ भाई। शिक्षा अइसे चीज हे ना घोंडुल, हाँ। जेकर बंटवारा नहीं हो सके। नहीं हो सके। धन दौलत रुपया पैसा, यहाँ तक कि भाई भाई के बंटवारा हो सकत हे, फेर शिक्षा के बंटवारा नहीं हो सके घोंडुल। हाँ। एकरे सेती कहे गे ना, का? शिक्षा ला ना भाई छीन सके, हाँ। ना कसाई छीन सके। हाँ। घोंडुल, एक बात अउ बताना रहिसे तोला। का? ये सगरो संसार के सबले बड़े बात हे भाई। का बात हे भाई? दाई अउ ददा, हाँ। गिलम सो के हमन ला सुखम सोवाथे भाई। हाँ भाई। अपन पेट ला काटथे, फेर हमर पेट ला भरथे भाई। हाँ भाई। अइसे होथे दाई ददा। हाँ। साक्षात भगवान के रूप होथे भाई दाई हाँ ददा। भाई। एकरे सेती कहे गे भाई। का? जेन हा दाई ददा के इज्जत करथे ना, हाँ। ओकर इज्जत मर्यादा पुरुषोत्तम श्री राम भी करथे। हाँ। अउ जेन हा दाई ददा के इज्जत नइ करे, हाँ। ये कलयुग के राक्षस हे भाई। हाँ भाई। घोंडुल, ते पढ़बे लिखबे, बड़ आदमी बनबे बाबू रे। हाँ। फेर हमर हरियर हरियर छत्तीसगढ़ के संस्कृति ला झन भुलाबे। हाँ। काबर बतावंव? काबर? हमर संस्कृति, पढ़ई लिखई अउ खेती किसानी के साथे साथ चलबो ना भाई। हाँ भाई। त हमन कभू पीछे नइ रहन गा। हाँ। हमर छत्तीसगढ़ कभू पीछे नइ रहय। हाँ भाई। त चल स्कूल जाबो अउ बड़े आदमी बनबो। चल। चल। संगी ले बड़ संगी होथे शब्द किताब के बानी। संगी ले बड़ संगी होथे शब्द किताब के बानी। बिपत परे मा दाई ददा कस, बिपत परे मा दाई ददा कस, जिए के रद्दा बताथे हो जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। घोंडुल, ले बताओ, स्कूल के बोर्ड म का लिखाय हे भाई? शासकीय माँ की प्राथमिक शाला हरार हरार टोला हे। कुछ भी मत बोले कर। शासकीय पूर्व माध्यमिक शाला मरार टोला लिखाय हे भाई। हाँ, त तोला समझना हे ना। अब ते मोला समझाबे। हाँ। चल, चल, गुरुजी अगोरत होही, लेट जाबो त बिक्कट मारथे। मारथे त मैं नइ जाऊँ। त मार के डर से स्कूल नइ जाबे त कइसे बड़े आदमी बनबे? हाँ। चल, संगवारी मन अगोरत होही ना। हाँ। चल। चल। Good morning sir. Good morning, good morning. नमस्कार, बैठ जाओ, बैठ जाओ। जी गुरुजी। सब झन आ गे हो जी? जी। ठीक। हैं? कोन हे रे? अरे घोंडुल! आए? कइसे ओतका डहकत आथस तैं रे? सर, कुत्ता। चुप, नालायक। मैं तोला कुकुर नजर आथंव का? सर, कुत्ता। फिर वही बात। का होगे, साफ साफ बता। मैं आत रहेंव ना। हाँ। ये चाय ल खात रहेंव ना। वाह, चाय ला कइसे खाथे रे? पियत रहेंव ना। हाँ। त कुकुर दौड़ा दिस मोला। कइसे? अरे चुप। वाह, कइसे करथस तैं रे? अरे घोंडुल, तैं पिछले जनम में कुकुर रहेस का रे? आपसे बढ़ के नहीं सर। अरे सर। हाँ। मोला जय हिंद कहना। वाह, मैं गुरुजी होके तोला जय हिंद कहूँ रे? मैं स्कूल के चैप्टिन होथंव। चैप्टिन नहीं बेटा, कैप्टन होथे गा। समझदार हस। अरे समझदार हंव तभे तो गुरुजी बने हंव। अइसे? अइसे करत हे। चल प्रणाम कर। जय हिंद सर। हाँ, जय हिंद बेटा। जय हिंद सर। अरे जय हिंद गा, बैठ जा। बैठ जा बेटा। अरे बैठ चुपचाप। गुरुजी। हाँ। अउ देख नहीं, मन कइसे स्कूल के ड्रेस ला पहिन के नइ आए स्कूल में। ओहो, स्कूल में स्कूल ड्रेस ला काबर पहिन के नइ आए हो रे? वो नानचुन होथे, अतनी चुन। त हाफ पैंट त नानचुन नइ होही। तेकर सेती मैं टेलर करा गे रहेंव। वाह, अउ काबर गे होबे? मास्टर जी, एक बिलांग छोटा कर दो। वाह, अरे त वो तो एकदम छोटकन हो जाही रे। वाह, कॉलेज वाले मन जाथे नहीं नान नान ला पहिर के। कॉलेज वाले मन ला जान दे, तोला स्कूल में स्कूल के ड्रेस पहिन के आना हे। हाँ। ठीक हे? जी। कल से स्कूल ड्रेस पहिन के आबे। कल से मैं पोलखर पहिर के आहूँ। अरे? हैं? स्कूल में जो वितरण किए गए हैं ना, हाँ। वो वाले ड्रेस पहिन के आना हे। जी। ठीक हे? जी। हाँ, बैठ जा। देख, मरिन कहीं बुगाला। अरे नालायक। चलो हाजिरी बताओ जी। जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाय, ये चंदा उगे हे रे, लाइट ला बंद कर दे। अरे घोंडुल, हैं? का बकवास रे तोर? आयो चंदा जी। आयो चंदा जी करत हे। बैठ चुपचाप। नालायक कहीं का। बसंती। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। नाच बच। हैं? ए टुरी, गब्बर तोला पैसा दे हे का रे? हाँ। टूरी लहुआही, गोड़ में खून, खून। अरे घोंडुल, हैं? यहाँ का शोले पिक्चर के शूटिंग चलत हे। तेरा क्या होगा कालिया? आपका नमक खाया हूँ सरदार। अब आयोडीन खा। अरे चुप, नालायक, बैठ चुपचाप। जब तक कोई ना कोई कैरेक्टर में घुस जात रही, नालायक कहीं के। फुलवा। जी गुरुजी। बैठ जा बेटी। ये फुलवा। हैं? मोला मोहि डारे फुलवा, हिल धुल रेंगना हे तोर। मोला मोहि डारे फुलवा, हिल धुल रेंगना हे तोर। मोला मोहि डारे फुलवा, हिल धुल रेंगना हे तोर। मोला मोहि डारे फुलवा, हिल धुल रेंगना हे तोर। मोला मोहि डारे फुलवा, हिल धुल रेंगना हे तोर। अरे नालायक हो, हाजिरी लेत हव तो यहाँ डांस करत हो, गाना गात हो, तुम्हार दिमाग खराब हो गे। नालायक कहीं के मन, जब देख बकवास करत रहे। शकुन। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। हाय। हैं? जब ले टूरी ल देखेंव मोर दिल ल सकून आ गे रे। अरे घोंडुल, का बकवास करत हस तें रे? चुपचाप बैठ, एकदम पत्थर की मूरत की तरह। जुबान नहीं खोलना हे तोला। अगर तोर जुबान खुलही तो बहुत मार पड़ही। नालायक कहीं के। छर्रू। दी दुलू दी। बैठ जा बेटा। पचकौल। जी गुरुजी। बैठ जा बेटा। घोंडुल, घोंडुल, अरे घोंडुल। अरे हाजिरी काबर नहीं बोलत हस? बोलबे तबो मारथे, नहीं बोलबे तबो मारथे। अरे तो हाजिरी नहीं बोलबे का? तो कहते हैं वो। कटक देम का कहते हैं? भैरानी तो तान के देखो कान तिथा जाही। अरे चुप नालायक, जरा भी अनुशासन नाम के चीज नहीं है। गुरुजी ले मारे धरे नालायक, सीधा बैठ। अरे वैसे नहीं, पालथी मोड़ के सीधा बैठ। ऐसे नालायक कहीं के। हाँ, सब झन होमवर्क करके आए हो जी? जी गुरुजी। ठीक, चलो सब झन एक एक ठो सवाल के जवाब देहो। हाँ गुरुजी। चल बेटी चंदा, खड़े हो। जी गुरुजी। चल तैं बता, भारत के भूतपूर्व राष्ट्रपति के नाम का है? प्रणब मुखर्जी। वाह, तोर ले छोटे हे का? नहीं गुरुजी, महामहिम प्रणब मुखर्जी। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। जी गुरुजी। ये बात ला तोला बता रहे हों का? अच्छा, तें मोला कब बता रहे? काली। काली। अरे घोंडुल, हैं? तोला अपन के बाप के नाम याद नहीं रहा है, तें कहाँ राष्ट्रपति के नाम याद रखबे रे? हो सकता है। वाह, हो सकता है करत हे। बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। बसंती। जी गुरुजी। चल तैं बता, जिला के मुखिया ला का कथे? भूपेश। वाह, तोर लइका हे का? नहीं गुरुजी, माननीय भूपेश बघेल जी। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। जी गुरुजी। ये ह तो हमर कका के नाम हे का जी? अरे घोंडुल, नालायक, मैं तोर खानदान के नाम पूछत हूँ यहाँ। कका का ना सर। हाँ तो कका, बबा, दादा, सबके नाम ला बता। जी करत हे। बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं। सॉरी सर। ओहो, बैठ जा बेटा। ए लड़का जितना नालायक हे ना, कभू कभू अंग्रेजी बोल के दिल ला खुश कर देथे। काबर अंग्रेजी महूँ थोड़ा कमजोर हूँ ना। फुलवा। जी गुरुजी। चल तैं बता, मेचका कब नरियाथे? धोड़िया सांप चाबथे ता। हैं? वैसे नहीं, कौन सा मौसम में नरियाथे? चिखला माटी होथे ता। अरे चुप, जब देख बकवास जवाब देत रही। बैठ चुपचाप। अरे बैठ ना रे, स्लो मोशन के औलाद, पीरियड खतम हो जाही ना। अरे, तें कैसे करथस रे? भिंदोल मेचका। चुप, बड़ा भिंदोल मेचका वाले, नालायक कहीं के। शकुन। जी गुरुजी। चल तैं बता, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? पढ़ के नहीं आस का रे? हम तो नहीं जानन। नहीं जानस? जब देख टीवी देखत रही, गोबर बीने जा रही तो कहाँ से याद नहीं पढ़न, जा हम घर जात हन। अरे, अरे, आजा, आजा, आजा बेटी, नहीं मारँव, नहीं मारँव। आजा वो, नहीं मारँव वो। हम गोबर बीने गए रहेन त छर्रू टूरा धर के लानिस हे। अरे बने तो करिस हे छर्रू टूरा धर के लानिस ता। हैं? पढ़ लिख के कुछ बन जाबे। गोबर बीनबे त काय करबे रे? छेना थोपबे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? हैं? पढ़ के नहीं आस का? अरे घोंडुल, तैं काबर रोथस? नहीं जानस? तें तक मोला मारथस ना गुरुजी। हाँ। त मोर दिल ले ठेस पहुँचथे। जब देख अरे मैं एला मारथंव त तोला का तकलीफ होथे रे? नहीं पढ़े, घर जात हन। इनका मामला वाले। आजा, आजा। नालायक, तोर वजह से सब टूरा मन के आदत बिगड़त हे। हम गोबर पीरन गे, दिमाग खराब कर। चूरा धर के लानिस हे। अरे छर्रू बेटा, छर्रू धर के लानिस ता। चल तैं बता, पढ़ लिख के कुछ बन जाबे। तोर स्कूल के प्रधान पाठक के नाम का? चल तैं बता, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का? चिड़ी मार बोलथे सर। वैसे नहीं। अरे भंडोल, श्रीमान गोकुल चौहान। बैठ जा बेटा, आज का बेइज्जती काफी है। जब देख अरे मैं एला मारथंव त तोला का तकलीफ होथे रे? जी गुरुजी। चल तैं बता, महात्मा गांधी जी के जन्म कब और कहाँ हुआ? महात्मा गांधी जी के जन्म 2 अक्टूबर 1869 में गुजरात के पोरबंदर गांव में। चल तैं बता, शाबाश बेटा, तोर स्कूल के प्रधान पाठक। हमर स्कूल में दू झन लइका बने होशियार हे, एक तो चंदा, दूसरा पचकौल, बाकी तो बोद्दा के बोद्दा। दुलदी। हाँ। ए दोंदू ला, ओ ततुल ला पुल देथे। पुल देथे? पुल, पुल। अच्छा, फूल। हाँ। अरे घोंडुल, तैं काबर एती ओती फूल फेंकत हस रे? अबे टुरी, तैं बतात काबर नहीं हस रे? ताला बता, इते मन तलत हे। हैं? इते मन तलत हे। अरे चुप, नालायक कहीं के, इते मन तलत हे करत हे। तोला ज्यादा समझ में आथे का? तोतला कहीं के। बैठ चुपचाप। अरे घोंडुल, हैं? काबर एती ओती फूल फेंकत हस तैं रे? ये फूल नहीं, मेरा दिल है सर। बेटा, तोर दिल में एक दिन बिल बनाहूं। नालायक, सीधा खड़े हो। चल तैं बता, छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम का हे? छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? हाँ। हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे, हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम का हे, बता। हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे, 36 बार बोलबे का? तोला मालूम ही नहीं। वाह, मोला मालूम हे जी, तैं बता। त तोला मालूम हे त मोला काबर पूछथस? अरे, तैं जानथस कि नहीं जानस? मैं जानतेंव त बता नहीं डरतेंव का? तो साफ साफ नहीं बोल सकत, नहीं जानंव करके? त नहीं जानस त काबर पूछथस? चुप! नालायक कहीं के। चल कविता सुना। कविता नहीं आए। अरे पुस्तक में रथे ते वाले कविता। गाय हमारी गरवा है। हैं? गाय दूध देती है, गाय मूत देती है। या। गाय गोबर देती है, गाय के गोबर से छेना कंडे आदि बनाए जाते हैं, गाय के दूध से दही मक्खन आदि बनाए जाते हैं। गाय को गौ माता समझ के एक दिन पूजा करते हैं, बिहान दिन लौठी में भदाभद ठोंकते रहते हैं। अरे घोंडुल, हैं? नालायक, मैं तोला कविता सुनाय ल कहत हंव, त तैं गाय के निबंध सुनात हस, वो भी अनाप शनाप। सर। हैं? गाय हमारी माता है सर। गाय तोर माता हे? जी। त गोल्लर का तोर बाप हे? हो सकता है। चुप! बड़ा हो सकता है वाले। सोझ भाई कविता सुना। जी। तितली रानी, तितली रानी, बागों में तुम जाती हो, फूल पौधे के रस को चुचर चुचर कर। अरे! हैं? चुचर चुचर के नहीं बेटा, चूस चूस कर। तितली प्यासी है सर। अरे तितली प्यासी हे त का चुचर दिही? जी। चुप! नालायक कहीं के। बैठ चुपचाप। हाँ, मैं सब झन ला देशभक्ति गीत सिखा रहे हंव ना? जी गुरुजी। ठीक, चलो सब झन एक एक ठो देशभक्ति गीत सुनाहू। हाँ गुरुजी। चल बेटी चंदा, पहले तैं सुना। जी गुरुजी। बोलो भारत माता की जय। मेरा करमा तू, मेरा धरमा तू, मेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू। आ, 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 हरि करम अपना करेंगे, हरि करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। बोलो भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बहुत सुंदर बेटी चंदा, बैठ जा। जी गुरुजी। बसंती। जी गुरुजी। चल बेटी, अब तैं सुना। हाँ गुरुजी, एकदम अच्छा वाला। अच्छा वाला नहीं तो का केचकेचा वाला? याद हे तेला सुनाथंव। सुना। हाँ। शायद मेरी शादी का ख्याल, वाह, I like it. शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी पंछी अकेला देख मुझे, पंछी अकेला देख मुझे, जाल बिछाया है। तेकरे सेती तोर मम्मी ह मोला चाय पिए बर बुलाए हे। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है। ए दाई। ए टुरी ला देखत हस, 14 साल के उमर नी होय हे, शादी के ख्याल आत हे। तोर दिमाग खराब हो गे टुरी, ऐसे होथे देशभक्ति गीत? सर, हाँ। लड़कियां इस उम्र में ऐसी बातें किया करते हैं सर। अरे चुप नालायक, बड़ा उम्र के अंदाजा लगाने वाला हो, दिमाग खराब हो गे तुम्हर मन के। फुलवा। जी गुरुजी। चल अब तैं सुना। हाँ। हाय रे मोर छेला दिल वाला। हैं? हाय रे मोर छेला दिल वाला। ओ, हाय रे मोर छेला दिल वाला। कहाँ तोर गाँव हे, काय तोर नाव हे, कहाँ तोर गाँव हे, काय तोर नाव हे, बोली लागे तोर मीठ मया वाला। हाय रे मोर रायपुर के दीवानी, ओ, हाय रे मोर रायपुर के दीवानी। पूछत पूछत आबे भोंडुल मोरे नाव हे, पूछत पूछत आबे भोंडुल मोरे नाव हे, सिकोसा के तीर म भाठा गाँव हे। हाय रे मोर रायपुर के दीवानी, ओ हाय रे मोर रायपुर के दीवानी। ये दादा। अरे नालायक हो, तुमला देशभक्ति गीत गा ल कहत हंव त मया पीरा के गीत गात हो, दिमाग खराब करत हो नालायक कहीं के हो। ऐसे स्कूल से तुरंत इस्तीफा दे के मन लाग जाथे, लेकिन का करबे, ओमा मध्यान्ह भोजन के लालच। शकुन। जी गुरुजी। चल अब तैं सुना। हाँ गुरुजी। ए घोंडू। काय? लाली बंगला में गा, मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। लाली बंगला में गा, मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। अरे चुप नालायक। ए टुरी, तोर बाप तुमने सुने ऐसे तो देशभक्ति गीत, दोबारा इसने गाना गाबे ना, तोर नाम स्कूल ले काट दूं, तोर बाप के नाम तको काट दूं साले। गुरुजी। हैं? गोबर पे जान ना गुरुजी। हाँ। सही गाना ल गान ना घोंडू। हाँ, बिल्कुल सही पकड़े हैं। अरे तुमन कहाँ कहाँ कौन कौन सा गाना गात हो, स्कूल में काबर रंग जमात हो रे? दिमाग खराब करत हो नालायक कहीं के हो। हे भगवान, मोला अगले जनम में ना फेर शिक्षा कर्मी बनाबे जी, मध्यान्ह भोजन खाबो। छर्रू बेटा। जी दीदी। चल अब तैं सुना। आओ। नन्ना मुन्ना दाई हूँ, देता सिपाही हूँ, बोलो मेले थन, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। ऐ, कैसे अटक गे रे? जय हिंद, जय हिंद, जय हिंद। बेटा छर्रू, ते जय हिंद कथस कि गय हिंद कथस रे? जय हिंद। जय हिंद गा, जय हिंद। होता है ना सर? का रे? जीभ ऊपर में जाथे तथे। ओहो, कोई बात नहीं बेटा, गरम पानी में कुल्ला करबे रे, सुधर जाही। हाँ। बैठ जा, बैठ जा। पचकौल। जी गुरुजी। चल बेटा, अब तैं सुना। ठीक। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया आयेंव रे। मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे, मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया आयेंव रे। मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे, मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे। सोन उगाथंव, माटी खाथंव, मान ला देके हाँसी पाथंव। खेती खार संग मोर मितानी, घाम मयारू हितवा पानी। इही मोरे जिनगानी, मैं लहरी आयेंव रे। किसन के बड़े भइया हल धरी आयेंव रे। मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे, मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया आयेंव रे। मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे, मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे। बहुत सुंदर बेटा पचकौल, बैठ जा। वाकई तोर देशभक्ति गीत सबके दिल ल छू गे बेटा, शाबाश। गोंडुल। क्या रे? ए! कइसे चमकाथस तें हा रे? जी सर केहेंव। जी सर केहेंव। भैरा कहीं। भैरा नहीं तो बारा है। चल देशभक्ति गीत सुना। कदे वाला? हाँ, मैं तोला सिखा रहे हों ना। हाँ। मेरे देश की धरती वाले। हाँ, वही सुना, चल। जी, जी, जी। मेरी देश की धरती। वाह। मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती। मेरे देश की धरती। ओ मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती। मेरे देश की धरती। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भइया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भइया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती जेमे डाले, धनिया पत्ती जेमे डाले, वो चटनी गजब मिठाथे जी। वो चटनी गजब मिठाथे जी। मेरे देश की धरती। ओ मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। यो यो हनी सिंह। ए! बड़ा हनी सिंह के औलाद बनत हे नालायक। अरे का गाना गात हस रे, कुछ समझ नहीं आत हे। गुरुजी, ये गाना ते नहीं जाने? नहीं। हमर छत्तीसगढ़ में धनिया, मिर्चा, टमाटर के चटनी बनाथे। अच्छा। जेकर संग बासी पेज खा के, हाँ, हमर जम्मो छत्तीसगढ़िया भैया मन हा अपन अपन काम बुता म जाथे गुरुजी, ये ओकरे गीत हे। अच्छा बेटा। जी। मतलब ते छत्तीसगढ़ के धरती के बखान करत रहे। जी गुरुजी। अरे वाह, मोला तोर भविष्य उज्जवल नजर आत हे जी। आज पता चलिस। आज पता चलिस रे। हाँ। लेकिन बेटा घोंडुल, हैं? कोई ऐसे देशभक्ति गीत सुना, हाँ। जेमे सुर और शब्द बराबर रहे। जी, जी। देशभक्ति गीत के साथ ऐसे कोई मजाक नहीं। जी सर। ठीक है? हाँ। चल सुना। हिंदी में कि उर्दू में कि अंग्रेजी में? वाह, मातृभाषा का है? हिंदी है। हाँ, हिंदी में सुना, चल। तो सावधान करवट में खड़े हो जाओ। ओके बेटा। बिल्कुल हिलना डुलना नहीं। ले, नहीं हिलाऊंगा। अरे वाह। हे, हे। बहुत सुंदर बेटा, शाबाश। ये गोरी के हैं? गोरे गोरे गाल, ये भूरी के गोरे गोरे गाल। मराटोला म बवाल होगे रे, मराटोला म बवाल होगे रे, गोरी के गोरे गोरे गाल, गोरी के गोरे गोरे गाल, मराटोला म बवाल होगे रे, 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 मराटोला म बवाल होगे रे। हाय, का रेंगना हे, का चाल हे, अउ देख के एकर मस्तानी चाल हे, अउ देख के एकर नखराली चाल। ये डोकरा ह जवान होगे रे, ये डोकरा ह जवान होगे रे, गोरी के गोरे गोरे गाल, ये गोरी के गोरे गोरे गाल, मराटोला म बवाल होगे रे, मराटोला म बवाल होगे रे, मराटोला म बवाल होगे रे, मराटोला म बवाल होगे रे। पाला, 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 रावण रे पाला, पाला। शैतान साला। पाला, पाला, पाला। ओ एक मस्तानी तेरी, चलती जवानी तेरी, दिल मेरा ले गया। मैं कर दी रप रप कर दी वे, मैं कर दी रप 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 रप। मैं कर दी रप रप कर दी, दिल के जन छुई मुई, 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 छुई मुई। ये नहीं, ये दादा, ये नहीं, ये नहीं। I like it. माल थल, थल, माल, थल, माल, नाल, माल थल, माल। अरे चुप, नालायक, मार कथस कि माल कथस समझ नहीं। तोर बाप दिन में सुने नालायक, ऐसे तो देशभक्ति गीत। चले जा चुपचाप, भाग जा यहाँ ले। अभी के अभी चले जा, तोर नाम स्कूल ले काट दूँ। चले जा चुपचाप। देख गुरुजी, देखत भालो, देखत तोला। नहीं तो का करबे रे? धरहूँ मुरई कस कुरकेर दूँ। मोला का गाजर मूली समझे? हाँ। एक झापड़ लगाहूँ तो हालत खराब हो जाही। आ जा। आ धरो। डोजरा स्टाइल में। अरे, थो, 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 थो। अरे, छोड़ ना मोर गुरुजी, मार डरबे का? मोर गुरुजी, उठ ना गुरुजी। उठ ना गुरुजी, हमर गुरुजी ल मार डरिस दाई। उठ ना गुरुजी, झंडू बाम लानों का गुरुजी? रहन दे बेटी, फास्ट रिलीफ में भी नहीं छोड़य रे। ए दाई, मैं कोन आंव? ते अमरताल अस। मोर हाथ कहाँ हे बेटा? ये तोर हाथ हे तोलवा ओ दे। ए दाई, जेकर ल पाए तेकर ल मारे, जेकर ल नहीं मारना चाहिए तहू कन ल मारे। नालायक, अपन गुरुजी ल कोनो अइसने मारथे? चले जा चुपचाप, भाग जा इहाँ ले। पचकौल, तोर भाई ल समझा के लेके जा रे, मोला डर लागत हे। ओए! ए! ते यहाँ से चुपचाप चले जा, भाग जा यहाँ से। अरे चले जा चुपचाप, तोर बाप के स्कूल नोहे। ये मोर बाप के स्कूल हे। कैसे तोर बाप के स्कूल होही रे? मोर बाप यहाँ काम करे हे। नालायक, एक दिन तोर बाप यहाँ कमाए ल आही त तोर बाप के स्कूल हो जाही? हाँ। भाग जा इहाँ ले, तोर जैसे स्टूडेंट के कोई जरूरत नहीं है। तोर असन मास्टर के कोई जरूरत नहीं है यहाँ। अरे नालायक, स्कूल में मास्टर नहीं रही त स्कूल के का गति होही रे? स्कूल में स्टूडेंट नहीं रही त कते मास्टर पढ़ाए ल आही? अरे एक झन स्टूडेंट नहीं रही त कोई फरक नहीं पड़े, भाग जा इहाँ ले। एक झन मास्टर नहीं रही त कोई फरक नहीं पड़े स्कूल में, चले जा यहाँ से। अरे चले जा, बकवास मत कर। अरे भाग जा। अरे भाग जा इहाँ ले। हट जा। अरे जा रे तू जा। मोला भगात हस मोला? हाँ, तोला भगा। आज तो पूरा पोल पट्टी बता के रखहूँ गाँव वाले मन ला। काय पोल पट्टी रे? का पोल पट्टी का तो? हैं? सुना मरार टोला के गाँव के दाई दीदी भाई बहिनी हो, हमर भारत सरकार मध्यान्ह भोजन देथे त नहीं दे, जोर से बोलो। हमर भारत सरकार ह कुपोषित बचाओ कहाथे त नहीं कहाथे, जोर से बोलो। देख कितना सारा गवाही मोर। हाँ, त का हो जाही रे? का हो जाही कथा? हैं? जहाँ स्कूल के रसोई घर में दार भात साग ह चुरथे, धरथे थारी ल भिखारी कस आघू म टेक देथे। अरे नालायक, मध्यान्ह भोजन के तहत निर्धारित है। खाना बने के बाद गुरुजी ला चखे के नियम हरे। हाँ, त चखत चखत सबूत चख देबे। अरे चुप, चले जा चुपचाप, भाग जा यहाँ ले। ओए! ले जा रे पचकौले ला। अत्ता मारा सटकली। अरे जा रे चुपचाप। हटा सावन की घटा। अरे भाग नालायक कहीं के। कसम करिया कुतरी के। भाग रे कुकुर खानदान के। पटक पटक के मारहूँ तोला। अरे भाग जा यहाँ ले। ए, हे भगवान। भाई ला स्कूल में हे भगवान, एला सद्बुद्धि दे। तई ते दुलदी। तता दे। काय बोलथस ते हरे? रात दिन मध्यान्ह भोजन, मध्यान्ह भोजन तरत ले हे। हाँ, त तोहरे मन बर तो करत रहे। ताला हमले में तरत हे। बढ़िया तली धोंधू ले तब ताधुन तोल पोल पत्ती ल तोल दी। देखत हस, नालायक के जुबान के ठिकाना नहीं, अउ बड़े बड़े बात करत हे। भाग जा यहाँ ले। जा रे, तोहरन के छुट्टी हो, जा। जी गुरुजी। हाय। बाय गुरुजी। साले हाय करत हे त बाय बाय करत हे। बाबू, बाबू। अरे पचकौड़, का होगे? बहुत जरूरी बात बताना रहिस बाबू। का जरूरी बात? ये घोंडुल के मन ह पढ़ाई लिखाई में नहीं लागत हे। अरे, इससे का होगे? आज तो हद होगे। हाँ। आज घोंडुल हमरे गुरुजी ला बिक्कट मारे हे बाबू। घोंडुल ह गुरुजी ल मारे हे? हाँ। कहाँ घोंडुल ह? बुला के ला। घोंडुल! ए घोंडुल! का होगे रे? कइसे मुंह ला ओथराए आथस? हमला गुरुजी मारिस हे। गुरुजी तोला मारिस हे? हाँ। त ते का करे? हमू गुरुजी ल मारे हन। अरे, तहूँ गुरुजी ल मार देस? हाँ। काबर? हमला किहिस हे। का किहिस हे? ये तोर बाप के स्कूल हे का किके। त ते का कहे? हाँ, मोर बाप के स्कूल हे केहे हँव। त वो मोर स्कूल कइसे हो जाही? वाह, ते उहाँ कमाए ल गे रहे नहीं। या। अरे भाई, अकाल दुकाल में दुनिया निकल जाथे आदमी कमाए खाए बर। दू चार दिन जाके उहाँ काम करते हँव, ओतका मोर स्कूल थोड़े हो जाही। देख बेटा, जउन होगे तउन होगे, काली चल देबे स्कूल। मैं नहीं जाऊँ। अरे, मैं तोर बाप कहत हँव, काली चल देबे स्कूल। नहीं जाऊँ मैं। अरे, स्कूल नहीं जाबे त का करबे? काली तोर जाना पड़ही स्कूल। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं पढ़ूँ मैं। नहीं पढ़स? नहीं पढ़ूँ। अरे, पढ़ाई लिखाई नहीं करहू त का करहू? का करहू छत्तीसगढ़िया मन? पढ़ाई लिखाई नहीं करहू ते अशिक्षित रहू, बेरोजगार बनहू। पढ़ाई लिखाई नहीं करहू कहत हँव, पढ़ाई लिखाई नहीं करहू त का करहू? अपन दाई ददा के बनाए जायदाद ला बेचहू, अउ मोबाइल अउ मोटरसाइकिल कुदाहू, जमीन जायदाद सेठ मारवाड़ी करा बेचहू, परदेसिया मन करा बेचहू। अउ एक दिन उंकरे घर जाके गुलामी करहू, उंकर थूक ला चाटहू। जे दिन खांध में कौर पड़ जाही ना, उही दिन रोहू। हमर दाई ददा पढ़ा के बहुत कोशिश करिस गा, नहीं पढ़े लिखे कहिके। नहीं जाओ स्कूल कहत हस, कइसे नहीं जाबे स्कूल? तोर हाथ गोड़ ला बांध के लेगहूँ साले। मत मार बाबू। ये तक समझा के बाद नहीं स्कूल नहीं जाओ कहत हस, अउ स्कूल नहीं जाबे त का करबे? तोर बर छेरी भेड़ी लेहूँ रे साले, उही ल दिन भर चरावत रहिबे। मत रो घोंडुल, तोला रोत देख के छाती फट जाथे मोर भाई। तोला स्कूल नहीं जाना हे ना? नहीं। त ते झन जाबे। मैं स्कूल ले आहूँ, घर में तोला पढ़ाहूं भाई, तोला साक्षर बनाहूं, ये मोर वादा हे घुंडुल, ये तोर बड़े भाई के वादा हे। एक दिन मोरो भाई साक्षर बनही, मोरो भाई साक्षर बनही। चल, बासी खाबो। नहीं, मैं नहीं खाऊं। ते नहीं खाबे, त मैं कैसे खा सकत हों घुंडुल? चल, साथ में खाबो। चल। मत रो पगला। परमिला, ए परमिला, अरे सुनत हस? 10 बज गे, गरू गाय उसल गे, वो टूरा घोंडू ला भेज, छेरी भेड़ी चराए बर जाही साले हा, जल्दी भेज। चल टूरी गोबर बीने बर, तोर संग महूं हर जाहूं वो, अपन मन ला धीरे से मिलाहूं वो, तोला मया के पाठ पढ़ाहूं वो। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए। चल टूरा गोबर बीने बर, मोर पाछू तैं हा आ जा रे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, मोला मया के पाठ पढ़ाबे रे। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए। नदिया कछार कहूँ जाबे अकेला त मोला बता देबे तैं हा। आ जाहूँ मैं हा जल्दी वो टूरी, जेन में रहिबे वो तैं हा। नदिया कछार कहूँ जाबे अकेला त मोला बता देबे तैं हा। आ जाहूँ मैं हा जल्दी वो टूरी, जेन में रहिबे वो तैं हा। नइ देवों धोखा अजमा लेबे मोला, नइ देवों धोखा अजमा लेबे मोला, कामे बूता छोड़ आहूँ वो। चल टूरा पानी भरे बर, मोर पाछू तैं हा आ जा रे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, मोहे मया के पाठ पढ़ाबे रे। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए। चल टूरी पानी भरे बर, तोर संग महूँ हर जाहूँ वो, अपन मन ला धीरे से मिलाहूँ वो, तोला मया के पाठ पढ़ाहूँ वो। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए। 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 ओ तमैन, ओ तमैन। अरे सरू तैं, आशीर्वाद। कब ले पोस्टमैन बन गेस रे? दे, दुए महीना होय ला दे। 2 महीना? हाँ। सरकारी नौकरी हे? ताओ। वाह, वाह, बहुत बढ़िया। नौकरी तो लग गे। हाँ। अब बिहाव घलो जल्दी कर डर। बिहाव तो हो दे। बिहाव घलो हो गे? हाँ। कब? नौकरी ला देथे। हाँ। ओ तो ले तब तो बद्धत लेपन फत लेपन था दी। वाह। सरकारी नौकरी वाले मन ला जल्दी लड़की मिल जाथे, है ना? हाँ, हाँ। त ससुरार कहाँ बनाएस? मलाल टोला। हाँ? मलाल टोला। मरार टोला? हाँ। अरे वाह, बहुत बढ़िया। का नाम हे बहू के? पुष्पा। हाँ, हाँ, हाँ। आगू बहुत तोतरावत रहिस रे। हाँ, हाँ। अब तोर जबान बहुत साफ होवत हे। हाँ। त रोज दिन सुपारी खवाथे ना दा। सुपारी चबाथे? हाँ। कोन हा? बाई हा। अच्छा, पुष्पा। हाँ। ठीक हे बेटा, दवाई पानी चलन दे। लाओ। का रात देखा? ये गोंडुल के चिट्ठी आहे। गोंडुल के चिट्ठी? हाँ। कहाँ से आहे? रायपुर माध्यमिक शिक्षा मंडल ले आहे। माध्यमिक शिक्षा मंडल ले आहे? हाँ। नहीं, वो पचकौड़ के नाम लिखाय होही। नहीं, एमे धोंधुल के नाम लिखाय हे। त धोंधुल तो स्कूल गे नहीं, वो छेरी भेड़ी चरावत हे। वो मोर जाना धोंधुल इतने देते ला। हाँ। ते ताम तरबे तोर बल का दिखाबे पल ते तोला बता दिही। ला दे। पचकौड़, ए पचकौड़। देख तो का लिखा हे। बाबू। हाँ। घोंडुल के सर्टिफिकेट हे गा। हमर भाई हा 10वीं में अच्छा अच्छा नंबर से पास हो गे हे बाबू। कइसे बात करथस? स्कूल नइ जाओं कहिके मुड़ी पटक दिस। इही पाय के ओकर बर छेरी भेड़ी ले हंव। रात दिन छेरी भेड़ी चरावत हे, स्कूल के मुंह ल देखे नइ हे, कहाँ 10वीं पास हो जाही? त तें एक बात ला नइ जानस ना गा। का बात? मैं जब स्कूल ले आत रहेंव ना, हाँ। त घर में घोंडुल ला पढ़ात रहेंव अउ रायपुर शिक्षा मंडल ले ओला 10वीं के प्राइवेट परीक्षा दिलवा रहेंव बाबू। उही परीक्षा में हमर भाई हा अच्छा अच्छा नंबर से पास हो गे हे बाबू। अब ये सब बात ल तुमन आज तक मोर से छुपावत रहे हो। त तोला खुशी देना रहिस ना। बेटा। हाँ? मैं ओला नालायक हे कहिके बहुत डांट फटकार लगावत रहेंव रे। हाँ बाबू। कहाँ हे घोंडुल? बुला के ला। घोंडुल, ए भाई। हाँ बाबू। बेटा, मैं तोला नालायक हे कहिके बहुत डांट फटकार लगावत रहेंव, मारत पीटत रहे हंव। आज मोर इज्जत रख ले रे। आज मोर समझ में आ गे, हमर कोनो छत्तीसगढ़िया बेटा नालायक नइ हे। बस ए मन ला एक बार मौका मिलना चाहिए, फेर अपन होशियारी दिखा सकथे। आज मोला पूरा विश्वास हो गे हमर छत्तीसगढ़िया मन के ऊपर में। बेटा, मैं भूलवश तोर डांट फटकार लगावत रहे हंव, तेकर सेती माफी मांगत हंव। बाबू। हाँ? मोला अइसन कहिके लज्जित मत कर गा। आज मोला एक चटकन नइ मारते, एक डांट फटकार नइ लगाते, ते मैं गधा के गधा रहतेंव। न जाने दुनिया वाले मोला का का नाम से बुलातिस। आज मोर बड़े भाई जे अपन कीमती समय ल बचा के मोला पढ़ाइस लिखाइस, साक्षर बनाइस, अउ वो गुरुजी जे ज्ञान के अंजोर देखाइस, सही रास्ता देखाइस मोला। बाबू, इही एक चटकन मार, इही डांट फटकार मोला ज्ञान बनिस बाबू, मोला ज्ञान बनिस। अगर जाने अनजाने में मोर से कोनो भूल हो गिस होही, कोनो गलती कर परे होहूं, ते मोला माफ कर दे बाबू, मोला माफ कर दे। जय हो बेटा, आशीर्वाद। मोर एक बेटा शिक्षाकर्मी अउ दूसरा हो गे साक्षर अउ मैं हो गेंव सियान। बेटा, मैं चाहत हंव अब तुंहर मन के शादी बर बिहाव कर देंव, त मोला कोनो मेर लड़की देखे बर जाय ल लगही कि तुमन देख डरे हो जी? नइ लगे बाबू। काबर? मोरे साथ शिक्षाकर्मी में सेवा देथे, बहुत अच्छा लड़की हे बाबू। वाह वाह, शिक्षाकर्मी ला शिक्षाकर्मी जोड़ी मिल गे, एकर ले बढ़िया अउ का हो सकथे? हाँ बाबू। ओकर नाम का हे बेटा? ओकर नाम चंदा हे बाबू। वाह, नाम घलो बहुत बढ़िया, चंदा। अउ घोंडुल, मोला तोर खातिर कोनो मेर खोजे बर जाय ल लगही, तइसे लगत हे रे। नइ लागे बाबू। काबर? मैं छेरी चराय जाहूं ना। ते छेरी चराय जास। त गोबर बिने ल जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय जाहूं ना। ते छेरी चराय जास। त गोबर बिने ल जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय जाहूं ना। ते छेरी चराय जास। त गोबर बिने ल जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय जाहूं ना। ओहो, आगे बढ़ ना, उही मेर काबर रुके होबे? तहान नी बाबू। हाँ। हमर दोनों झन के हाँ। सा रे गा मा पा होगे गा। सा रे गा मा पा? हाँ। ये तोर सरगम मोर समझ में नइ हे। आजकल टीवी में कथे। का कथे? अउ आजकल मोबाइल में कथे। हाँ, हाँ। आई। आई। लड़का ला। आई ला। कृपया खाली स्थान भरो। काय खाली स्थान में? You, I love you। हाँ। हाँ। वो किहिस मोला। अच्छा। महूं केहेंव ओला। हाँ। फेर केहेंव ओला। हाँ। ए या। हाँ। हमर घर जाबे नहीं कहिके। अच्छा। वो कथे हव जाहूं। हाँ। फेर कथे घोंडुल। हाँ। स्वच्छता अभियान के तहत हमर भारत सरकार घर घर शौचालय बनवाय हे। हाँ। तो आपके यहाँ पिताजी ह घर में शौचालय बनवाय हे कि नहीं बनवाय हे कहिके? हाँ। मैं केहेंव नहीं, अभी तक तो नहीं बनवाय हे। हाँ। वाह, तुंहर घर शौचालय नहीं बनवाय हो, अब मोला बिहाव करके लेगहूं कथस। हाँ। मैं नहीं जांव तुंहर घर, अइसे कहि दिस बाबू। वाह, ये तो हमर शिक्षाकर्मी बहू से भी ज्यादा साक्षर लगत हे। बेटा, कुछ पढ़े लिखे हे गा? हाँ बाबू, 10वीं पास हे गा। वाह, बहुत बढ़िया। ओकर नाम का हे? ओकर? हाँ। सकून। आहा, मोरो आत्मा ला सकून मिल गे रे। एक बहू चंदा अउ दूसरा सकून। त बेटा, हमर घर में दूनों झिन जब हे बहू बन के आही, जब हमर घर में शौचालय बनही। अउ दाई ददा, भाई बहिनी हो, तहू मन कान खोल के सुन लो, अगर साक्षर बहू चाही तो अपन अपन घर में शौचालय बनाओ अउ साक्षर बहू पाओ अउ अपन परिवार ला शिक्षित बनाओ। अउ हाँ, पढ़ाई लिखाई से जी झन चुराहू, शिक्षा बहुत जरूरी हे। बिना शिक्षा के ये मनुष्य जीवन पशु के समान हे अउ शिक्षा घर बैठे प्राप्त किए जा सकथे। ये सब ओपन परीक्षा के माध्यम से पत्राचार के द्वारा संभव है। बढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया। जय हिंद, जय छत्तीसगढ़। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, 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 बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। परमिला, ए परमिला। परमिला, ए भैरी पोथी, सुनत हस? परमिला, ए परमिला। ओहो, कोन जनी घर भीतरी खुसरे खुसरे काय करत हे ते? या, काय करत हे? काय करत हे? अरे खुसरे खुसरे काय करत रहे? मोर बोकरा भेड़ा असन चिल्लात हस। बोकरा भेड़ा करत हे? अरे कब के आके चिल्लावत हंव, घर में हवा के नहीं के, इतना बोलना चाहिए तोला। अउ साले, इतना बड़ आदमी ला बोकरा भेड़ा बना ले। त मोर बोकरा भेड़ा असन मोर परमिला, परमिला के चिल्लात हस त नहीं? अरे, मैं तरिया नहा के आवत हंव, खाना पक गे का? पका डरे। का साग हे? जिमी कांदा। ओहो, रात दिन जिमी कांदा, जिमी कांदा। साले एक बार घर में तोला काय नहीं मिल, पेट खजवाथे, मुंह खजवाथे, जिमी कांदा कहात हस साले। त जे रही तेला बनाहूं का? तोर हाथ गोड़ नहीं रहते, जे रही तेला, का चीज के कमी नहीं हे घर में? का चिल्ला लेते मोर बर आज तक ले बता? का चिल्ला लेते? अतेक बड़ मड़ई लगे हे, का लेते मोर बर आज? ये टोटा पहने तेन कहाँ के? ये हमर मइके के। अबे करधन कहाँ के? वो हमर मइके के। अबे पर पट्टी कहाँ के? वो हमर मइके के। सब तोर मइके के होगे? हाँ। ये दुनू टूरा कहाँ के? अबे कथंव साले टूरा मन कइसे बात नहीं माना कहिके। अलकरहा, अलकरहा कहाँ से साले उल्टा सीधा तैं ह गोठियावत हस। लगाहूं ना बोटवर बोटवर देखत हस, वो तो पूछी टांग के भागबे तोर मइके डहर साले। उल्टा सीधा गोठियाबे ते। राह राह दे देहूं, गिन देहूं मैं। कइसे मारबे? हव। मारबे? हव। ले मार। मार, एतका दिन तक के हाथ नहीं लगे हंव, तेकर बाद में मोर हाथ ह उठे नहीं साले। ले मैं छट डरतेंव तोला अभी तक ले। उल्टा सीधा गोठियावत हस साले। बात ला बिल्कुल घुमा घुमा के करथस, मोर दिमाग ला खराब करथस तैं ह। समझे, लगाई देहूं मैं तोला, छोड़ंव नहीं। मारबे का? हव। मारबे त मार, मोर दाई ल मैं बताहूं जाके। तोर दाई ल बताबे? हाँ। ले चल। ये टुरा ला मइके डहर के कहे तैं ह, वो दुनू टुरा ला, चल तोर मइके डहर साले, तोर मुंह नहीं देखंव मैं। चल ना, चल। चल, चल कहात हंव। एतका बेर मुंह लगाथस साले, जबान लगाथस, बात करे के आइडिया मालूम नहीं हे। हाँ, आइडिया, तोला पता रहिथे आइडिया, हमला नहीं रहे। का करथस तैं घर में बैठे बैठे दिन भर? का करथस? कोन घर में बैठे रहिथे? बूता काम ला करत हंव का? अरे सोच सोच बात करे कर, मोर से जुबान मत लड़ा कर। त सोच सोच तो करत हंव का? सोच सोच तो करत हस ना करत हस। साले मैं हा पैसा ला धरे रहेंव ये में, जैकेट में। अब कपड़ा ल कांचे बर लेगे त पैसा निकालेस का? कहाँ, तरिया में? हाँ? ओ पचकौल ह गे रिहिसे, 500 के नोट मिलिस तहन दे कहिके दे देंव। देखे, मोर से पूछे बिना काबर देते रे? त मांगिस त दे देंव मैं हा। मांगिस त दे दे, कहाँ टुरा ल बला ओला? कहाँ हे रे? ए पचकौल! कहाँ हस रे? बाबू। हाँ। तैं काबर मोर दाई चिल्लात रहिथस गा? साले सब तोरे कारण होथे, चिल्लावथे गा रहिथस। कइसे? कहाँ हे 500 रुपया? 500 रुपया? हाँ। हाँ, घोंडू ला दे हंव बाबू। देखे, मैं एक झिन कमा कमा के मरत हंव, ये मन माई पिल्ला मस्ती मारत हे। तोर दाई धर लिस बिना पूछे, हाँ, वो तोला दे दिस, अउ ते वो टुरा ल दे देस। हाँ। कहाँ घोंडुल? बुला के ला। घोंडुल! ए घोंडुल! घोंडुल! जी हाँ, मैं हूँ खलनायक। बाबू का पाँव पर डालो। देखत हस साले बइहा ला, बाबू को पाँव पर डालो कहाथे। कोन बाप अपन बेटा के पाँव परत होही कहिथंव? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। नहीं रे, रिश्ता में ते मोर बेटा होथस। चल पाँव पर रे। ओ यस। स्टाइल। देखे साले कम आ रहा था। अबे, वो 500 रुपया कहाँ है? 500 रुपया? हाँ। मोबाइल ले हूँ। मोबाइल ले हस? हाँ। त पहले वाले मोबाइल कहाँ गए? गंवा गे। गंवा गे? त बिना मोबाइल के नहीं रह सकते? बाबू, बिना मोबाइल के मैं 1 मिनट नहीं रह सकूँ। देखे आजकल के लइका मन ला, मोबाइल होना अउ टीवी के रिमोट होना, तहू मन ला चेता दे हंव, अगर तुम्हर घर में मोबाइल होही, तो लइका मन के हाथ में झन देहू। पढ़ाई लिखाई सत्यानाश हो जाही। पढ़ाई लिखाई में अगर ध्यान नहीं रहा, 24 घंटा मोबाइल देखत रहिथे, नहीं तो टीवी के रिमोट ला धर रहिथे, घेरी बेरी चपकत रहिथे साले मन। अइसने पढ़ाई लिखाई में ध्यान लग। हेलो, माधुरी दीक्षित, काय करत हस या? शूटिंग में हस? मिस कॉल लगाबे। हाय। देखे साले कनेक्शन ला, डायरेक्ट कहाँ से कहाँ पहुंच गे तेन ला? मुंबई। अरे, हाँ। ये रात दिन मोबाइल ला कोचकत रहिथे साले, का देखथे रे? बाबू, हाँ। दिन भर कार्टून देखत रहिथे। अबे, काय कार्टून देखथस? जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। अयो, चिंगम के चंगुल से बचना बोले तो इम्पॉसिबल। हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम। अयो। देखे साले ला, फोकट के फोकट हाथ गोड़ ला अइंठथे। वो कार्टून के नकल करथे साले ह। अउ का देखथे रे? बाबू, हाँ। नाना पाटेकर के डायलॉग बोलथे। काकर नाना पाटेकर? नाना पाटेकर का। अबे काकर नाना पाटेकर? वो फिल्मी स्टार नहीं होथे? अरे काकर नाना पाटेकर? हंसथस काबर बे? पूछथंव त हंसथे साले। आ गए मेरे मौत का तमाशा देखने। थोड़ा देर बाद मुझे फांसी लटका दे जाएंगे ऐसे, मुंह जबान बाहर आएंगे, आंखें निकल आएंगे, चरते करते हुए घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। भगवान ने सोचा अच्छी चीज बनाए इंसान, नीचे देखे सब कीड़े मकोड़े, मरो मुझे क्या मालूम नहीं, कब आए मालूम नहीं, कब जाए मालूम नहीं, कहीं ना गए मैं फलाना मैं ढेकाना। अरे एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी से भाई को तोड़ना बहुत मुश्किल है। मैंने पढ़ा था बचपन में तीसरी क्लास में। मैं इन पत्थरों से बातें क्यों कर रहा हूँ? मेरे दिमाग में भूत भरा है। वहां गई थी ना कांडवा दिया को बचने। कलम वाली बाई, क्या मिला? म्युनिसिपालिटी की टूटी फूटी अस्पताल की खटिया, वहाँ खून की जांच डॉक्टर निखटबंद करते हैं। ऊंची दुकान है, फीकी पकवान है, 180 बेईमान है, फिर भी मेरा देश महान है, क्योंकि साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। अरे बाप रे, पूरा नाना पाटेकर के डायलॉग ला घोर के पी गे हे साले ह। अरे अइसने तोर किताब ला पिए रहते त इही में रह रहिते। अउ का देखथे रे? बाबू, हाँ। दिलीप कुमार के डायलॉग बोलथे। अबे, दिलीप कुमार के का डायलॉग बोलथस रे? ये भाई।